वाह। आपणे बापूरे उत्तर कार्य निमित्तेती आज जमे वे। हा। पै पामण, नानक्या मोठे, दाई साळे। काय वल्या उद्धारेवा राठोडे बापू निमित्तेती आपण आज आयचा। वा, वा, वा। आपणे कतराई जर बलाय हे तो आपण काही आयवाळ कोनी। हा। परंतु आज हाई निम्मत छ आपणे। हा, निम्मत, निम्मत। आणि तम हम। हा, वा। ओ बापूर नामेती भजन बोलन भगवंतेन विनंती करे सारू लोक आपणे बलावेले छ। वा, वा, वा। भगवंतेन मनाई सारू आपणे बलावेले छ। हाव। आणि आपण कशे प्रकारेती भगवंतेन मनायचं आहे? केर सारू? हा। फक्त बापू सारू। बापू सारू। आज तमा हमार सारू बलायचं काही? हा, बापू सारू। कोनी। हा। आज बलायचं हो बापू सारू। वा, वा। तो आपण वो भगवंतेन मनायरो। हा, वा। ये उद्देशेर ऊपर आप मसत भला महाराज लोक छ। हा, घणी। हमारो गुरुवर कनीराम महाराज। भूली माफ कर लो। परंतु पुरेज महाराज। हा, वा। सेवेन एकमेकेर प्रेमेती। वा, वा। एकमेकेर घेवन देवन जर आपण लिदे। हा। हा, तो प्रश्नच काही हो। प्रश्नच काही करिया एकमेके, आपोआप प्रश्न उपलब्ध वच। हा। आणि आपोआप प्रश्न छूटच। वा रे। गाडी गळेम जर घाल दिने, हा, तो गाडी रस्ता लागच। लागच। आणि गाडी रस्ता लागो, हा, तो वाटेन फाटा फुटच। आणि वो फाटान गाडी जावच। जावच। हा। आणि वतेनच होटो आवच। आवच। प्रश्न आपण देणू कोनी, हा, आपोआप प्रश्न मुळस। हा, वच। एरे सारू आपणे बापू, बापू सारू आपणे बलावेले छ। हा। आपण बापूर नामेरो भगवंतेन मनाय प्रयत्न करा। वा, वा। राम महाराज। हा, वा। केन मनाय करेल छ प्रयत्न? हा, बापू। हा, वा। भगवंतेन। हा, वा। ओम नमो नारायण। ओ भगवंतेन अशा प्रकारेती हाक मारा। हा बा। ए प्रभु। वा। ए परमात्मा। हा बा। जेणेकरून हमारे बापूना 13 दन वेगे छ। 13 दन वेगे। आणि 13 दनेर हम ओर मूर्तीन ध्यान कररे छा। वा, वा, वा। हमार काय मूर्ती नजरे मारी। आरी कोनी। हमार नजरे पर जामेली छ। हा बा। हमार हातेती, हा, धार जामेली छ, हमार मुंडा वेती वत्ताळीन हम केते ते। वा, वा। असे रंगेरो, असे रूपेरो छ। हा बा। आज रंग बी छेनी, आज रूप बी रूप बी छेनी। छेनी प्रभु। हा बा। कारण तोन हाक माराचा। हा। ओम नमो नारायण। ओम नमो नारायण। आपणच कोनी हाक माररे। हा। जेणेकरून पृथ्वी पुरावले ताई आपण हाक मारा। वा। जेणेकरून ब्रह्म विष्णू महेश जेन कच। हा, बरोबर। आपण भजना लोक बी केरे, मारा लोक केरे। केरे। कविकार लोक केरे की ब्रह्म विष्णू महेश हे तीन लोक कारागीर आपणे। हा। हे तिन्ही ताले मारी पक्के लोक छ। हा, बरोबर। ए पक्के लोक छ। वस्तु दावन हाक माररे छ। हा, बरोबर। काही कारण? हा। हे सुखेरे कारण। वा, वा, वा। ओम नमो नारायण। ओम नमो नारायण। सरपंच, ए भाऊ समती 201 रुपया देर माई आवच। धन्यवाद। वा, वा। धन्यवाद। हा। हा, गणेश छगन चव्हाण, रायपट्टी तांडा। हा। हा, बोल। एने समती 21 रुपया देर माई आवच। वा। ओम नमो नारायण। वो भगवानेन हाक मारे आपणेन। हा। एन ब्रह्मा विष्णु महेशेन हाक मार मेले। वा, वा, वा। वो परमात्मान आपणेन हाक मारेच। हा। वो नारायणेन आपणेन हकारेच। हकारेच। ए प्रभु, ए भगवंता, जेणे करून 13 दन रे हमार बापून। वा, वा, वा। ई सुख शांती तो हमार कन दुसरो काई छे। काई छेनी बापू। फक्त मनक्या कन विनती छे। विनती छे। आपण जावाछा देवळेन। हा। आणि होटवा टाइम भूक लगान काई कराचा? हा, विनती छे। हात जोडाछा आणि विनंती। हा। आपणे कन काई शिल्लक छेनी। फक्त वतरीच वात आपणे कन छ। वा। वरोज आपण वापर करा। आणि वतरी वात सोडन जर दुसरो वापर करेंगे, हा, आई सटक जाय। वा। ई तुळशीराम दीपा चव्हाण। हा। बरोबर छ? तुळशीराम दीपा चव्हाण ये भाई समुती भोगते सर समती 101 रुपया देर माई आवच। धन्यवाद। वा, वा, वा। ये नानू दलसिंग चव्हाण, ये हमार बाबा समुती 101 रुपया देर माई आवच। धन्यवाद। अंतारी। एकनाथ गेमा चव्हाण, उदय शंकर राठोड, विजय शंकर राठोड, ये दोई समती 101 रुपया देर माई आवच। ये रीत छ भगवंतेन हाक मारे। भगवंत माने एखादी मनक्या। हा बरं। कतराई रिशेम आव जाय। वा, वा, वा। कतराई मारू मारू करतो आव जाय। आव जाय। आणि आंगे जर आपण केत नाही, वा, हात जोडून जर हो के, आणि पुटो जर झाला दिले, मार येऊ। कशेन मार येऊ? अरे पुटो झलावा लागे जर। अरे पुटो झलावा लागे। आपण हात झाला रे। हा, बाई चढावा। ता मनाय भाऊ चावच। चावच। आपण का छानी? हा। नामदेव भगवानेन बाडी खरायो। हा बा। आपणे हाती का खायनी? नामदेव आंग आपणे खरातो आयनी, हा। कारण आपणे हाती वो खायनी। खायनी। बस आपणे भगवंतेन मनातो आयनी, कारण भगवान आपणे कन आयनी। आयनी। भगवंतेन आपणे मनातो, हा, आयनी। कारण ये मरे व्यक्तीरो उद्धार वेनी। हा। पण मनाय कोशिश करो रे। वाह। तारी। राजू शंकर राठोड 51 रुपया, हरिरामजी राठोड 51 रुपया, शांताबाई शंकर चव्हाण आणि बापूर बेटी बन्नी तांडा एले समती 50 रुपया देर में आवते। कैलास राठोड तिसगाव तांडा, ए ढोलकीवाळे 51 रुपया देर में आवते। राजू रामजी राठोड 101 रुपया, कृष्णा पूनमचंद राठोड एने समती 101 रुपया देर में आवच। लक्ष्मण भीमा राठोड 20 रुपया, रोहिदास भिका राठोड पिंपरखेड एने समती 50 रुपया देर में आवच। धन्यवाद, धन्यवाद। ई जानू सरपंच रायपट्टी तांडा एने समती 101 रुपया देर में आवच। धन्यवाद। एरे सारू। मारा भाईयो, रामजी, वाह। कोण दिवस येईल कैसा? नाही देवाचा भरोसा. काई गॅरंटी छे यो? छेनी रे बापू। सवार आहे। हा, भरोसो छेनी। हलो भजन। हा। तरी आकर गॅरंटी छेनी रे। छे का? हा वा। हुणा रे गोरावा रे माणसा, हुणा रे गोरावा रे माणसा। आज आयो सवार आयु, आज आयो छु, हा। सवार आयु। हनु केताई कोई पुराणे मत सके। वाह। छे। छे, छे। आये ते, हा। बडे बडे आये ते राजा रंक। फकीर। कवडा कवडा आये ते राजा, हा। राम आयो तो। हा। कृष्ण आयो। आयो। गोविंद, माधव, केशव। हा। अरे बडे बडे महाराजा, राजा दशरथ। हा। अरे काई काई न सोनेर खुटा वेते र वनेर बळदून बांधे। बांधे। आणि जेवणे ना, हा, सोनेरी परात वेती। वो तो कोण? हा रे, आपण काय विषय बापू? कोणा रे गोया। रावण चलेगो, हा। कृष्ण चलेगो, कंस चलेगो। चलेगो। सज्जन भी चलेगे, दुर्जन भी चलेगे। तम हमरे आल सके। हा, तमारी भी बारी सवाल। हा, कोने लागला आपणी बारी छ। हा। पण वात जेन समजगी छ, वाह। आपण बारी छ। हा, बरं। वो मनक्या, वो मनक्या ते राई, हा। शिल्लक बोले। वा रे। शिल्लक कसं आपण जेवण करेवाळा। हा, वो टाइम शिल्लक बोलो चल बापू। हा? हा। काय छोडतो तर राम राजा दशरथ राजा जन्म घेतले त्या दिवशी। आणि शिल्लक, एन शिल्लक कसं? शिल्लक कसं? काय छोडतो? हा। शिल्लक बोलो। हा। काय कसं? शिल्लक। एन कसं मनाचे, हा। शिलोक। शिलोक। शिल्लक बोलच। वा। जेन कळगीच आपण कोण रिया, हा। आपण जाय वाळ शिल्लक बोले तिने। बोले। हा? हा। बोला रे, बोला रे। बडे बडे चलेगे। ब्रह्मा विष्णु महेश कतरी वेळा चलेगे, कतरी वेळा आवगे। आपण रे आज, आपण बी जायवाळ छा, जायवाळ। टाइम मन कर। एकच मिनिट रे। हा। आपण बी जायवाळ छा, जायवाळ छा। जायवाळ छा मनक्यान जर कळगो, हा। तो कशा प्रकारे ती जायच वाटेन मनक्या, हा। लाग जावच। हा। आणि जेन कळेनी जायरो, हा। वोन कुणसे वाटेन जायरो बी कळेनी। कळेनी, कळेनी। हा। ताली, हा। हमारो 1 मिनिट रेगो छ, 1 मिनिट सर, ओ आदि मायाशक्तीन प्रार्थना करू छु। हा। ए माता, हा। ए मार माऊली, हा। हमारे बापू सर तो हम हाक मारा छा। वाह। हा, हा, हा। जनार्दन उदा राठोड, हा। 51 रुपया आणि एकनाथ रायमल चव्हाण येने सामती 51 रुपया देर मय आव, धन्यवाद। 100 घे पाहिजे। 150 माऊली। हा। ये पर 150 लोक रुपये। अच्छा। आजी कोई रेगो हेणू, वो वर सामती 51 रुपया देर मय आव। सागुणा।